जय जोहार संगवारी हो। आज बहुत दिन के बाद वीडियो बनाए के मन लगिस हे। अब्बड़ दिन ले तो बिहाव माने हन, एक महीना हो गया बिहाव मानत। बिहाव मान ले हन त छट्ठी में गे हन ना। काली हमन छट्ठी में गे रहे सास बहू, वही हे भिंभौरी गाँव। अब एती बर नोनिया, ये पानी भरत हे महादेव में, करसी मढ़ाए संगवारी हो, अतिक दिन के तेला एम पानी भरिस हे। अब एहू डहर करसी माढ़े हे ना, चिरई चिरगुन मन बर बने पानी भर के रखत हे। बहुत दिन के बाद पानी भी चलत हेवय। पानी बर हमन बहुत ज़्यादा तरसत रहे हन। बोर में लेवल कम हो गे रहिस हे, तेखर नाम से अब धान मन के कटई होवत हे ना, धान मन पानी नहीं लगत हे, तो लेवल बराबर आ गे हे, अब पानी अच्छा से मिलत हे। अउ चिरई चिरगुन बर मस्त भर के रखत हे मेरा करसी में पानी। तो आज अतके, एकर बाद हमन नया नया रील बनाबो, ओला लाइक सब्सक्राइब जरूर करो। बाय बाय।